हे रा। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो, सुदामा जी महाराज की जय हो। कृष्ण भगवान और सुदामा जी महाराज की कथा है, बड़ी मीठी कथा है। कृष्ण भगवान और सुदामा जी महाराज में, सुदामा जी महाराज जात का ब्राह्मण हा, भोला भगत भगवान का, कृष्ण भगवान का भोला भगत था। और भगवान की, सुदामा जी महाराज की कथा भी भोली भाली है और गावणिया ही भोला है। तो सुदामा जी महाराज और कृष्ण भगवान, भोली ढाली कथा है सा। कृष्ण भगवान और सुदामा जी महाराज सागे सागे भणियोड़ा पढ़ियोड़ा हा और साथे साथे स्कूलां जावता और बड़ो आछो प्रेम हो आपसरी रे मांय। एड़ो गहरो प्रेम दुनिया में कठई नहीं मिले, एड़ो प्रेम हो सुदामा जी और कृष्ण भगवान। बड़ी गहरी दोस्ती ही, बड़ी गहरी मित्रता ही सुदामा जी महाराज और कृष्ण भगवान में। तो एक समय की बात, पढ़ता पढ़ता टाइम चल्यो जावे और कृष्ण भगवान है जका द्वारकापुरी चल्या जावे और सुदामा लारे एकलो रह जावे। सुदामे की उम्र ब्याव लायक हो जावे तो सुदामे के घर आळा है जका सुदामा जी महाराज को ब्याव कर देवे। ब्याव करे और सुदामा जी महाराज ने अलग कर देवे, ज्यों आपणे मारवाड़ी भाषा में केवे न्यारो कर देवे। सुदामा जी महाराज ने न्यारो कर दियो और सुदामे की स्त्री आवे तो सुदामा जी महाराज के एक तो टूटेड़ो खाटलो आयो पांती और एक टाटियो नाख दियो और चार खूंटा बांके ऊपर टाटियो नाख दियो और सुदामा जी महाराज को खाटलो ढाळ दियो कि अठे अलग हो जा भाई। कमाई तो तू करे कोनी, कोरा भगवान का भजन करे, जको तू अलग हो जा। सुदामा जी महाराज ने घर आळा न्यारा कर देवे और सुदामे की स्त्री है जकी बी टूटोड़ी टपली रे मांय आवे, आवे देखे के महाराज वो कांई सांगो है? महाराज के सब ठीक ही है। अरे ठीक है जको तो है, पण थारे अठे बैठण ने कीं है ही कोनी। ऊपर चांदणो दिखे, सूर्य की किरणा पड़े मांकर। कियो अब कांई करां, भगवान भरोसे है काम तो। कियो पति खावण ने नाज कोनी, बैठण ने घर कोनी, पैरण ने कपड़ो कोनी। अब आपणी कियां जिंदगी पार हुई? कि हुई जियां हुई, अब भगवान जाणे। सांवरियो सेठ है जको, भगवान का भजन करो। कियो भजन भूखा हुवे कोनी महाराज, के खावण ने लेर आओ। तो सुदामे की स्त्री है जकी सुदामा जी महाराज कुनी जावे कोनी, बैठ्या राम राम की रटन लगा राखी, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री राम। बस दूजी कोई बात कोनी बांके। तो टाइम बीततो गयो, सुदामे की स्त्री जकी हिम्मत आळी। सुदामे की स्त्री अठीनो अठीनो मांग ल्यावे। सुदामा जी महाराज जात का ब्राह्मण हा और ब्राह्मण ने मांगणे को कोई हरज कोनी, मांग सके। ब्राह्मण देवता ने अठीनो अठीनो ल्यावे आटो और आपरो काम चलावे। इयां करता करता सुदामे की स्त्री ने ठा पड़ियो के महाराज का मित्र है जका भगवान है, श्री कृष्ण भगवान, और आपां अठे दुख पावां। महाराज ने कियो, महाराज, थाको दोस्त भगवान है, भायलो है थारो गोपाल, अर बीरे कीं कमी कोनी, अर थे जको बठे बठे जाओ भगवान कने, कीं खर्चो पाणी लेर आओ। सुदामू जी महाराज के, मैं कठे को जाऊं नी, मैं तो म्हारो घर ही चोखो हूँ। कियो, जाओ कियां कोनी? थारो मित्र भगवान, थे जाओ कोनी, बीरू जाओ। तो सुदामे की स्त्री कांई केवे सुदामू जी महाराज ने और कांई बात बणे। नारी कहती आज सुनो महाराज मेरी एक अर्जी दीना जी, एक अर्जी रे। थारो भायलो है गोपाल पिया जी, थारो मित्र दीन दयाल, जाचण ने जावो हर जी। ओ जाचण ने जावो हर जी जी रे, जाचण ने जावो हर जी रे। थारो भायलो है गोपाल पिया जी, थारो मित्र दीन दयाल, जाचण ने जावो हर जी। नहीं है खाणे को अनाज, बैठण ने थारे घर जी, बैठण ने थारे घर जी रे। पति नहीं है छानड़ी पर फूस ओ पिया, नहीं है छान पर फूस रे, पेरण ने बसतर जी ओ पिया। नहीं थारे छानड़ी पर फूस रे, बैठण ने थारे घर जी। सुदामा की स्त्री सुदामा जी महाराज ने कह रही है, कहती है सुदामा नार रे, कहती है सुदामा नार, फाट्या फाट्या पेरूं लावण, फाट रही मेफा म्हारी, फाट रही सारी लावण। कैसे जाऊं पाणी रे भरबा, लगी मैं तो शरमावण। कैसे जाऊं पति पिया वो, कैसे जाऊं पाणी भरबा, लगी मैं तो शरमावण। थारे तो पेरण का पति धामा तो जी भया पुराणा, बांधणे को फाकत रया पागड़ी में ताणा ताणा। ओ रातो ओढ़्यो न तातो खाई रे, क्यों मात पिता रे परणाई। ओ रातो ओढ़्यो न तातो खाई रे, रे क्यों मात पिता रे परणाई। ओ मोरे श्याम रे घनश्याम, मोरे श्याम रे घनश्याम। बोलिए भक्त और भगवान की जय हो। सुदामा जी महाराज की जय हो। के नारी कहती सुनो पिया सुनो म्हारे मन री बात, अरे दुख में मित्र को जाचिए फिर आएंगे किस काम। आपने बड़ो भारी दुख पड़ियो है, अर थे जाओ, अर कीं खर्चो पाणी लेर आओ। तो सुदामा की स्त्री कह रही है कि कहती है सुदामा नार, मैं फाट्या फाट्या पेरूं लावण, फाट रही मेफा म्हारी, फाट रही सारी लावण। अरे कैसे जाऊं पाणी भरबा, लगी मैं तो शरमावण। थारे तो पेरण का पति दामा तो जी भया पुराणा, आ लंगोट है जकी पुराणी होगी, अर बांधणे को फागत री है, पागड़ी में ताणा ताणा। सुदामू जी महाराज के जो कुछ भी है तो भी मैं आशीष देऊं, खुशी रहो, भीषम की जाई, मुझे नहीं याद करती, मेरे पांव ब्याही ना गई। के मने याद कर या मती कर, भगवान का भजन है अठे करे तो, नहीं तो तू जाणे थारो काम जाणे। तो सुदामे की स्त्री कीं हिम्मत आली के जाओ, क्या कोनी, वीर हो जाओ। सुदामू जी महाराज के ये कणा जिद लगार बैठी, लारे म्हारे बात है जकी ऊंडी घणी होईड़ी है, तो लुगाई की जात है, बोली बोली बैठी। सुदामा की स्त्री कहे, एड़ी काई ऊंडी कुणस होईड़ी है, थे बताओ क्यों कोनी बात है, बताओ तो खरी, बीरो हल निकले। कियो ए तू सुणी जणा जावणे को नाम ही कोनी लेवे, म्हारे बात है जकी गहरी घणी है। कियो बताओ तो सरू महाराज। जणा सुदामू जी महाराज देखियो, बतावणी तो पड़ी बात तो, इयां लारो छोड़े तो हाथ कोनी, लुगाई री जात है। तो काई तो सुदामू जी महाराज आपरी बात बतावे कि मैं और कृष्ण भगवान पढ़ता जका दिना की बात है, सुण, मैं तने सुणाऊं, तो जावणे को नाम ही को लेवे नी। तो काई बात सुणावे और काई सब साथी सुणे। हम श्री कृष्ण दोनों रे, हम श्री कृष्ण दोनों गए थे गैरू पे चाल। बोली थी गुराणी म्हाने ई दिन का सुणाया सवाल। बोली थी गुराणी देखो रे, बोली थी गुराणी म्हाने ई दिन का सुणाया सवाल। दोनों भाई साथ जाइयो, लेकर जी तुम आइयो ले। लड़ेला गैरू जी थारा, जाता ना लगाइयो देर। लड़ेला गैरू जी रे भाई, लड़ेला गैरू जी थारा, जाता न लगाइयो देर। भूख लागे जदे चीणा बांट बांट खाइयो फेर। चुगण लागा लाकड़ी रे जब, चुगण लागा लाकड़ी रे जब, भूख ने मचा दी रोळ। सारा चीणा चाब गयो एकले देखी थी कोल। तब श्री कृष्ण बोले चीणा आधा दे दे गांठ खोल। तब श्री कृष्ण बोले रे, तब श्री कृष्ण बोले चीणा आधा दे दे गांठ खोल। सोच समझ लेना रे जे तने कोई और उपावो जी रे, जे तने कोई और उपावो जी। हो जी थारो वायलो है गोपाल सांवरिये ने जाचण जावो जी। बोलिए भक्त भगवान। सुधा। सुदामा जी महाराज, कृष्ण कन्हैया लाल। तो सुदामा जी महाराज कह रहे हैं कि ले सुन, सुणाऊं तने कि मैं और कृष्ण भगवान पढ़ता जक दिना की बात है। एक समय की बात, म्हारे गुरु गुराणी हा जका म्हाने कियो के वन में जाओ, लकड़ी ले आओ। जको म्हे लकड़ी लाबा ने तैयार हुया, जणा गुरुजी है जका एक चीणा की गांठ ली, म्हारे कड़िया के बांधी, कियो लकड़ी चुगता चुगता भूख लाग जावे नी, जणा थोड़ो नाश्तो कर लिया और बेगा आया भलो, इयां समझा बुझार भेज्या। और कृष्ण भगवान ने जकी पाणी री बोतल दी, चीणी वाली गांठ दी है जकी म्हारे कड़िया ने बांधी। बठूं बहीर हुगा, बहीर हुया, और खासा दूर हा, सारे सारे तो लकड़ी छोड़े कुण भाई, थोड़ा अळगो जावणो पड़े। तो सुदामा जी महाराज और कृष्ण भगवान थोड़ा किलो एक मीटर दूर जा, लकड़ियां चुगण लाग्या। जो लकड़ियां चुगता चुगता सुदामा जी महाराज तो गाळे के ऊपरले छेड़े उठगा और कृष्ण भगवान गाळे की ओट में नीचे लकड़ी चुगा। सुदामा जी महाराज लकड़ी चुगता चुगता बा गांठ ती है जकी अखूणी रे अड़ी, कड़िया रे बांधेड़ी ती। अड़ी, कियो रे चीणियां है जको मुंडो थोड़ो साफ कर ल्यां, देखां नी, दो एक चीणियां खा ल्यां, तो बाई बाई खा ल्यां, थोड़ो मुंडो साफ कर ल्यां, कह दियां भगवान ने के थोड़ो मुंडो साफ करियो हो, दो चीणा तो मैं खा गयो। इयां कर आपरा बा गांठ ती खोल दो एक चीणियां चाब्या, चीणा बड़ा स्वाद, चीणा बड़ा स्वाद आ। सुदामा जी महाराज के जीभ माथे पड़गा। सुदामा जी महाराज थोड़ी देर हुई चाबणा हरू कर दिया। अर खुद लियो थोड़ी देर में झड़कार मेल दियो, झड़कार मेल दियो। अर कृष्ण भगवान आया ही, कियो ल्या भाई बा चीणी आली गांठ ती ल्या, देखां नी भूख लागी है, जो भाई भाई आधा आधा बांट र खा ल्यां। कियो महाराज, बा चीणा आली गांठ ती तो मैं तो एकलो ही राम जपो कर गयो। कियो जा रे, जा दलिंदर, आछो हुयो रे। जको देख, आ लीला हुई है, अब बता किसो मुंडो लेर जाऊं बठे। मैं आ करी भगवान में के कहते हैं सुदामा आप, मैं तने सुणाऊं सवाल। अरे हम श्री कृष्ण दोनों गए थे गुरु पे चाल। बोली थी गुराणी म्हाने ई दिन का सुणाया सवाल। दोनों भाई साथ जाइयो, लकड़ी तुम आयो लेर, लड़ेला गुरुजी थारा जाता ना लगाइयो देर। अरे भूख लागे जद चीणा बांट बांट खाइयो फेर। के चुगण लागा लाकड़ी जब भूख ने मचा दी रोळ। सारा चीणा चाब गयो, एकले देखी थी पोल। पोल में ढोल बजा दियो मैं तो। अर ई डाले को कोतक है, हमें जावणे जावणे रुके, बता कियां जाईजे बठा में पगा। सुदामे की स्त्री बोली, वाह, वाह महाराज, अती सी बात, अती सी बात वास्ते आप भगवान कन जाओ कोनी, भगवान कई गुनाह माफ करे बड़ा बड़ा, वांके शरणे जावे तो। सुदामा जी महाराज कियो तने अती बात कह दी, आ लाज शर्म यूं बेसी हुए के ई बात में मैं तो कठे जाऊं कोई आऊं, थे जाणो थांको काम जाणे। तो सुदामे की स्त्री कांई तो हिम्मत आली ही कि महाराज ने भेजणा तो है, चाहे की हो जावे। तो सुदामा जी महाराज के आपां कन कोनी तुणको, मैं म्हारे दोस्त कन जाऊं, भाई कन जाऊं, लेर ही कांई जाऊं बठे, जे जाऊं तो ही, मैं तो कठी कोनी जाऊं, मैं तो म्हारे घर ही चोखो। इयां कह सुदामा जी महाराज आपरो टूटोड़ो खाटले माथे बैठा, मुंडो फोर अर बैठगा रिसाणो कर। अब सुदामे की स्त्री कियो कोई बात कोनी। एक दिन बीतो, दूजे दिन कांई तो सुदामे की स्त्री है जकी विचार करे और कांई बात बणे। अर कांई पड़ोसियां के घरे जावे और चार मुट्ठी चावल मांग ल्यावे और कांई बात बणे। हाथी और डोर ल्याय पकड़ाई जी, ल्याय पकड़ाई रे। चावल की मुट्ठी रे चार, चावल की मुट्ठी चार बांध कर ल्याई हो, चावल री मुट्ठी रे चार बांध कर ल्याई। जाय कहो समझाय, दिया थाने भोजाई रे, दिया थाने भोजाई रे। पिया बहुत घणेरी रे आशीर्वाद रे दिलाई ओ पिया, बहुत घणेरी आशीर्वाद रे दिलाई। सुदामो जी महाराज मन में विचार करे के जावणो तो पड़ी, के माल हटे, जोग हटे, तिरिया हटे, ए हठ पकड़िया मुंडी लारो कोन छोड़े भाई। तो काई तो सुदामो जी महाराज वे चार मुट्ठी चावल खाक में दबावे और एक गेडी लेवे और एक डोलियो, एक रस्सी देवे ब्राह्मणी के महाराज कठे तिस लागे तो पाणी पीता रेजो और चालता रेजो, वीर हो जाओ। तो काई तो सुदामो जी महाराज के बालो ई लुगावड़ी तो लारो छूटी, वीर हो जाओ, आपने काई है, भगवान कन जावां या नहीं जावां। तो काई तो सुदामा जी महाराज वीर हुए और काई बात बणे और काई गणेश जी महाराज ने मनावे। ओ चल्या सुमर गणपति घर से मैं, जाय मिलूंला गिरधर से। ओ चल्या सुमर गणपति घर से मैं, जाय मिलूंला गिरधर से। मोरे श्याम रे घनश्याम, मोरे राम रे घनश्याम। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो, सुदामा जी महाराज की जय हो। के नारी करके जोर लाठी और डोर ल्याय पकड़ाई, अरे चावल की मुट्ठी चार बांध कर ल्याई। तुम जाय कहो समझाय, दिया थाने भोजाई, अरे पिया बहुत घणेरी आशीर्वाद दिलाई। थे जाओ और सुदामो जी कृष्ण भगवान ने कह दिया के थारी भोजाई दियो है प्रसाद, जको ले ले, इयां कह दिया। सुदामो जी महाराज के ये चावल बठे ले जावां शर्म कोनी आवे, इयां कर आपरा खाक में गांठड़ दी दबा ली। अर के चल्या सुमर गणपति घर से, मैं जाय मिलूंला गिरधर से। अरे मैं तो दर्शन श्याम का करस्यूं, भव सागर पार उतरस्यूं। भगवान का दर्शन कर लिया, बालो ई लुगावड़ियों तो लारो छूट्यो, माथा थोड़ी कम हुई। इयां कर बठूं वीर जेवे सुदामो जी महाराज। और मील दो एक चाले बूढ़ा ब्राह्मण हा, ब्राह्मण हा, ब्राह्मण कदी पेंडो करियोड़ा कोनी हा, पैदल कोनी गियोड़ा हा सुदामा जी महाराज। आपरा गांव में फिरेड़ा हा सुदामा नगरी। चाले, अरे खेजड़ी के छिया के थोड़ो आराम कर लिया, पछे भळे चालां। इयां करता ही थाकोड़ा तो हा ही सुदामा जी। नींद आयगी वा। अब नींद आयगी, गड़ंदणी गुड़गा। गुड़िया कृष्ण भगवान मन में विचार करियो, वे तो भगवान अंतर्यामी है। कियो रे आज म्हारो भाईलो सुदामो टुळतो गयो है, द्वारकापुरी पूगणो बड़ो दोरो है। जको सुदामा ने अठे ल्यावणो जरूरी है। तो पारध्यां ने हुक्म देवे भगवान के रथ ले जाओ और फलाणी फलाणी जगह सुदामे नाम को एक ब्राह्मण है, खेजड़ी री छियां सूतो है नींद में, बीने जगाया मना भलो है ज्यूं ही रथ रे मायने अधर को अधर घाल ले आई। पारधी गया, कियो ठीक है महाराज, आपरी आज्ञा। यां कर गया, रथ लेर गया, सुदामू जी महाराज ने है ज्यूं ही घालिया है रथ रे माय, रथ में घाल और द्वारकापुरी के गोर में ले जार उतार दे। द्वारकापुरी के गोर में उतार दे, ब्राह्मण की नींद पूरी हुए और ब्राह्मण देवता जागे ही, जागे कियो रे ओ किसो गांव है? मन में विचार करियो रे, 2 कोस को पिंडो करियोड़ो पाछो गांव में कुण ल्यार छोड़ दियो? कियो गांव किसो? कियो द्वारकापुरी। आज सुदामो जी का कान खड़िया हुया। कियो रे जबर काम हुयो नी, बाहर चालियो और घंटा दो चार एक हुया है, पूग्यो अती देर में, वो तो काम जबर है। तो साथल के दे हाथल, अर सुदामो जी महाराज खड़िया हुया, कियो पेंडो को तो पछे म्हार जिसो करो, पड़ियो ही कोनी, कोई कर ही कोनी सके म्हार जतो पेंडो, 100 कोस को पेंडो 5 घंटा में कर दियो। जणा तो म्हार जिसो कोई पेंडो करो तो है ही कोनी। यां कह सुदामा जी महाराज देख्यो, मन में विचार करियो, वा जणा आ गया, जणा वा कृष्ण भगवान मिल्या और वा आपणे मिलण ही आया। बठीने कोई ने पूछ्यो, कियो कृष्ण भगवान? कियो मांय प्रवचन करे है, जको थोड़ा सा अलगा है, अठीने और इयां जाओ थे। सुदामा जी महाराज पूछता पूछता द्वार पर जावे, जावे द्वार ने केवे, द्वार पर खड़्या चौकीदार। बड़न लाग्या सुदामा जी महाराज। ब्राह्मण ने कियो रे कुण जा है? कियो हूँ तो कृष्ण भगवान मिलण ने जाऊँ। कियो हळको हो जा, जातो रे हळको। कियो ओ कोई भगवान मिलण ने जाऊँ। सभा खराब करी गई। सुदामू जी महाराज मन में विचार करियो, ले, ये तो माटा माई को बड़वा दीनी, कोम रासो हुयो। सुदामू जी महाराज उदास हुई बैठ जावे बठे। उदास हुई बैठे जणा कोई दयालु आगो, कोई पारधी भगवान को। कियो, काई महाराज कियां बैठा हो? काई नाम है आपको? कियो, म्हारो नाम है सुदामू है, मैं सुदामापुरी हूँ आयो हूँ। और कृष्ण भगवान है जका म्हारा मित्र है, बाऊं मैं मिलणू चाहूँ। कियो, ठीक है, समाचार केवां भगवान ने। भगवान प्रवचन कह रिया, सभा लागोड़ी। पारधी जार कियो भगवान, कान में जार कियो भगवान, इयां कोई एक सुदामे नाम को ब्राह्मण आयो है, वो कहे थाऊं मिलणू चाहूँ। अरे कियो सुदामो आयो जणा आवण तो रोक्यो क्यों है पछे बीने? कियो भगवान, वो तो आधो नागो फिरे। कियो चाहे नागो फिरो, चाहे उघाड़ो फिरो, सुदामो आयो जणा आवण दो, कियो कोई रोक टोक कोनी। अब पारधी जावे, बा पारध्यां ने केवे के भाई भगवान को हुक्म हुयो है, जको इन जावण दो, रोको मना कियो। अब सुदामू जी महाराज काई तो मायने बड़े और काई बात बणे। थोड़े से दिना में देखो रे, थोड़े से दिना में चाल द्वारका में पहुंचे जाए। एड़े केड़े जादू रे हरि घूमे रे गाय। दिनां में देखो रे, थोड़े से दिनां में चाल द्वारका में पहुंचे जाए। एड़े गेड़े जाजो रे, हरि गुण रे गाय। आवता सुदामा देख्या प्रभु उठे तत्काल। आवता सुदामा देख्या रे, आवता सुदामा देख्या प्रभु उठे तत्काल। सब गुणे बसो थारे कृपा करे रघुनाथ। सब गुणे बसो थारे कृपा करे रघुनाथ। मोरे श्याम रे घनश्याम, मोरे राम रे घनश्याम। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो, सुदामा जी महाराज की जय हो। के थोड़े से दिनां में चाल द्वारका में पहुंचे जाए। अरे आवता सुदामा देख्या है, प्रभु उठ्या है बठूं तत्काल। भगवान उठ्या है जोर लगार। अरे कियो सुदामो आयो है, म्हारो भाईलो, म्हारो मित्र। सभा बैठी, सभा कियो कांई बात है, भगवान चमक्या कियां, या कियां उछलिया है भगवान, कांई बात है, कोई बिच्छू कांटो आय गयो सिंहासन माथे, कांई आयो? सभा देखणिया देखे, भगवान ई हिसाब में उठ्या, जको वो सिंहासन हो जको 3 फुट लारे सरक। अतो प्रेम, अति अटूट प्रेम भगवान को बठे सभा देख्यो। और भगवान है जका जूते ही पेरी कोनी, दुपट्टो बठे ई रह गयो। अर कांई तो सामो सुदामू जी महाराज के भगवान दौड़न जावे, अर सभा देखणिया देखे रे, देखो रे, भगवान के हुयो कांई। आगे देखे तो वो बूढ़ियो ब्राह्मण। ब्राह्मण कियो रे, ओ आदमी आयो है, अर भगवान अता अता कियो अठे राजा बड़ा बड़ा बैठा है, भगवान बात ही कोनी करे वो। क्यों? प्रेम, प्रेमा भक्ति सुदामा और मीरा की। देख, एड़ी गहरी दोस्ती सुदामे की भगवान हूँ, भगवान हामा दौड़न जावे उबाणे पगां और जार सुदामे का चरण छुए और सुदामे का, बूढ़ा ब्राह्मण हा जको सुदामे का चरण है जका आपरे आंसुआं धोवे। चरण आंसुआं धोवे और खड़्या हुए और गले मिले, कियो सुदामा मोड़ो करड़ो आयो रे, बेजा याद आई थारी। अतो मोड़ो कियां आयो? इयां कर गले मिले, लटा पुरिया करे। सुदामू जी महाराज कदी कोई मीनो खंड ऊगो नहाया कोनी हा, जको मेल चढ़ियोड़ो सुदामू जी महाराज के। जको मेल है जको कृष्ण भगवान के चिपको। देखण वाला बोलिया, देखो रे भगवान कोई राम निकलियो है, हैं? आपां अता अता बड़ा बैठा बात ही कोनी करे री हूँ, शरीर रगड़े भगवान। पूछे भगवान, के रे सुदामा, सब घरे राजी खुशी है, ब्याव करा दियो, ब्याव में बुलायो कोनी। कियो सुदामा जी महाराज नाराज हो गया, तो कियो तू तो बड़ो आदमी बण गो, मन में विचार करे। अर बठे नाराजगी करे भगवान। भगवान के सुदामा मान जा रे, हैं? म्हारा यार, म्हारा दोस्त, अरे मेरे मित्र, मान जा। भगवान चरणां रे मांय फेर झुके जणा सुदामा जी महाराज के बस भगवान राजी हूँ। कियो सब ठीक है? कियो हाँ, सब ठीक है, राजी खुशी है। इयां कर आपरा गुड़मुड़ी बातां करे, सभा देखे, सभा ने केवे भगवान के जाओ, म्हारो मित्र आयो है, आज वो सभा बंद है, 7 दिन बाद में लागी, जद तक सुदामा म्हारे कन रही, जद तक सभा नहीं लागी, प्रवचन नहीं करां। इयां केर सभा ने तो छुट्टी देवे, देखणिया देख्यो रे, देखो भगवान को ओ कांई, अतो अटूट प्रेम भगवान भगतां का भेड़ी। सुदामू जी महाराज ने कांई तो महल में ले जावे और कांई बात बणे है। और सुदामू जी महाराज के मेल चढ़ियोड़ो जो भगवान मन में विचार करे, कि पहली तो महाराज ने नुवावां धुवावां, पछे कोई बातां पूछां। करके गरम जल भाई रे, करके गरम जल अबरगढ़ के नवाया है। पगां देखी भेंट प्रभु पांव दाबण आया है। सुदामे का बाल देखो रे, सुदामे की जटा प्रभु हाथां से सुलझाया है। पगां देखी भेंट प्रभु पांव दाबण आया है। आछा आछा भोजन मित्र मित्र ते लाया है। आछा आछा भोजन करिया रे, आछा आछा भोजन करिया, बहुत सुख पाया है। फिमसी बिछाई देखो रे, फिमसी बिछाई सेज भीतर को सुलाया है। पगां देखी भेंट प्रभु पांव दाबण आया है। सोने की छीणी में पान मित्र ते लाया है। फिमसी बिछाई सेज रे, फिमसी बिछाई सेज भीतर को सुलाया है। पगां देखी भेंट प्रभु पांव दाबण आया है। सब गुण बसे थारे, कृपा करे रघुनाथ। आयो है सुदामा मोड़ो, कर श्याम भैया बात। मोरे श्याम रे घनश्याम, मोरे राम रे घनश्याम। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो, सुदामा जी महाराज की जय हो। अब सुदामा जी महाराज ने मेल में ले जावे, राधा रुक्मण ने केवे कि मारो मित्र आयो है सुदामो। राधा रुक्मण पर देखे तो के भगवान, एड़ा ही थांका मित्र है। कियो हाँ, ओ मारो दुनिया में सबसे प्यारो मित्र है सुदामो, यूं बड़ो मित्र कोनी। कियो भगवान, म्हे? कियो थे पछे पहली मारो मित्र है प्यारो। कियो सगळां माऊं ही प्यारो? कियो हाँ, थाऊं प्यारो मारो मित्र है। प्रेमी है, मारो दोस्त है, यार है, सब कुछ मारो सुदामो है। राधा रुक्मण देख्यो रे भगवान को, ओ काई प्रेम एड़ो। भगवान बठे गरम जल करे, के करके गरम जल रगड़ के नवाया है। अरे पगां देखी भेंट प्रभु पांव दाबण आया है। के आछा आछा भोजन कराया और फेमसी बिछाई सेज भोजन भीतर को सुलाया है। और सोने की छिणी में पान मित्र ती ले के ल्यो महाराज, पान खाओ। सुदामू जी महाराज मन में मुस्कावे, पान ल्यावे जणा। के वो पान कदी खायो ही कोनी। अरे कियो सुदामा, खा ले, सुखकारी चीज है। भोजन को आनंद आते 36 प्रकार का भोजन कराया। राधा रुक्मण बठे कोड करिया कि भगवान का मित्र है, कोड तो करना ही पड़ी। अभी कोड करिया राधा रुक्मण और भगवान ने बठे चोखा जिमाया है। राधा रुक्मण तो बठूं आपरे स्थान पर चल्या जावे और कृष्ण भगवान और सुदामू जी बातां करे, कियो यार, आपां पढ़ता दे, कत्ता हंसता खेलता, आज काई टाइम आयो है कि आपणी दोस्ती पियो, वो तो टाइम जोर को घणो हो रे सुदामा। इयां करता करता सुदामो है जको बा कांई है के नुआ दिया, धुआ दिया, सब कुछ करा दियो, पण बा गांठण थी जकी खाटी दबाईड़ी सुदामा रे। जको कियो रे सुदामा, कांई बात है, नुआयो धोयो, हाथ सीधो कोनी करियो और मेलड़ो अठे जमेड़ो पड़ियो थारे थोड़ो थोड़ो दिखाई, कांई है, मेल पाछो उतारां के? इयां कर बा सुदामो जी महाराज टाइट करे, टाइट करे जणा भगवान मन में विचार करे, रे बा भी कीं दियो है सुदामे की स्त्री आपां ने, अर आपां ने देवे कोनी। इयां कर भगवान है कांई तो झपटी मारे खाक में, और कांई बात बणे सुदामो जी महाराज कांई खाक ने टाइट करे तो ही भगवान कांई झपटी मारे जोर हूं, और कांई बात बणे। खाक में दिखा दे भैया रे, खाक में दिखा दे, कछु लायो है तुम्हारे तई। गांठड़ी तो खोल चावल चाबण लगा रे गोराई। गांठड़ी को खोल देखो रे, गांठड़ी को खोल चावल चाबण लगा रे गोराई। एक मुट्ठी भरी दूजी रुक्मणी ने पकड़्यो हाथ। तीन लोक सुदाम ने पहले माई दे दियो। सब गुण बसे तारे कृपा तेरे रघुनाथ। सब गुण बसे देखो रे, सब गुण बसे था पर कृपा करी रघुनाथ। और श्याम रे घनश्याम, और श्याम रे घनश्याम। सियावर रामचंद्र भगवान की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय, सुदामा जी महाराज की जय हो। तो के खाक में दिखा दे कछु लायो है तू म्हारे तई। अरे भोजाई कीं दियो यार, मैं देवे कोनी। के खाक में दिखा दे कछु लायो है तू म्हारे तई। अरे गांठड़ी को खोल चावल चाबण लागा रघुराई। एक मुट्ठी भरी, दूजी भरी, रुक्मणी ने हाथ पकड़ लियो, कियो महाराज कांई करो हो? कियो करां कांई, हमारो मित्र प्रसाद ले आयो, जो प्रसाद लेवां। कियो पछे एकला ही खाओ कांई सगळी? कियो आ बात तो हाची है, मैं तो प्रेम में आंधो हो गयो। रुक्मणी मन में विचार करियो, एक मुट्ठी भरी है, सुदामा ने घणकरो तो दे दियो। अर जे आ दूजोड़ी तीजोड़ी भर लई तो तीन लोक को राजा सुदामा ने बणा दी, आपां जावां ही कठे। कियो भगवान, ओ कांई काम करो? कियो कांई हुयो? म्हारो मित्र आयो, प्रसाद लेर आयो, पछे प्रसाद ही कोनी खावां जणा। कियो भगवान, ये चावल बांध ले। भगवान आंधा होगा परे। कियो अबार है जको सुदामा ने घणो ही दे दियो, एक कर में ही दे। अब पछे सगळो ही देवो कांई? कियो आ बात तो हाची है, मैं तो अबार प्रेम में आंधो हो गयो। अर अबार सुदामा ने हगळो ही दे देवतो। तो सुदामू जी महाराज ने मंदिर देवरा फेरे बठे, विश्वकर्मा जी ने ऑर्डर देवे के महाराज जाओ, अर थे रात रात में सुदामा नगरी ने सुदामा पुरी बणा दो। तो बठूं विश्वकर्मा महाराज जावे और सुदामा नगरी ने सुदामा पुरी बणा देवे और सुदामा को मेल है जो सोने रो बणा देवे। सोने रो मेल बणा देवे, नगरी ने चमका देवे। अब विश्वकर्मा जी महाराज जावे, जणा कांई टाइम लागे। तो सुदामो जी महाराज मिंदर देवरा जावे, सुबह उठे और कह ले भाई कृष्ण, अब जावणो है म्हारे। क्यों जाऊं? समावणो कांई है, बीरू जाऊं। सुदामो जी महाराज देखो रे मन में विचार करियो, ओ तो आपां ने आठ आना ही दियो कोनी के बीरू जो, अर आपां ने आपणी पत्नी लुगाई भेजो कियो कि खर्चो पाणी ले रहे। राख्या घणा ही सोरा, मन में विचार करे के आपां ने राख्या तो घणा ही सोरा, सोरा मन के ठा फोड़ा ही पड़ता हुला, पण आपां ने होरा कड़ा राख्या कियो। बारे आठ आना ही दिखला देतो, तो यां देखता कि दियो तो खरी, पाछा ले जा देवा ही कांई। कियो वाह भाई कृष्ण भगवान, कियो भगवान, कियो अब म्हारे जाणो है। कि बीरू जाओ, तो कांई तो सुदामो जी महाराज पर बीर हुए और पहला तो मेल चढ़ियोड़ो जणा नींद आयगी, और अबकाल मेल उतारियोड़ो जणा मील दो एक चालिया, चोखो मेल उतारियोड़ो और चोखा कपड़ा पहरेड़ा ब्राह्मण ने। बाई बात थोड़ा चालिया, मील दो एक थाका, थाका खेजड़ी की छिया बैठा करण गुड़ियाई, गुड़ियाई पार ध्यान भगवान हुक्म दियो कि सुदामा ने ले जाओ और सुदामापुरी के गोल में उतार दो। तो सुदामा जी महाराज ने घाले है जो नींद में और सुदामापुरी गोर में ले जावे, ले जार बठे उतार देवे। बाई बात सुदामे की नींद पूरी हुए और सुदामो जी जागे, जागे कियो रे भाई, ओ किसो गांव है, असेनु असेनु। कियो महाराज, आ सुदामा नगरी ही जको रात रात में भगवान को कोई लीला हुई, जको सुदामापुरी बण गई। देखो, मां कई में कियो रे कुण चैतन्यो? कियो हाँ महाराज। कियो रे थाणो घर किस्यो है? कियो माणो तो कोई तो है, डबल माणो। कियो रे बी भोरिये को? कियो ओ। कियो रे बिल्डिंग आछी हुई नी, बात कांई है, के लीला हुई, कोई जादू टोणालो आयो, कांई बात हुई? कियो थे गांव निकलिया, दूजे तीजे दिन ही म्हारे तो ओ देखो, जबर हुयो काम। कियो अच्छा, आ बात है, कियो म्हारी हेठ झूंपड़ती हुया करती नी, म्हारी झूंपड़ती कठे? कियो थाणो वो सोने रो महल को है। कियो या करे सुदामे रे मननी कोनी आई बात, मननी कोनी आई जणा सुदामा जी महाराज पर दाखल करे और कांई बात बणे। यहाँ से उठा के खूंटी रे, यहाँ से उठा के खूंटी, महल किसने बनवाया है? सोने का बनाया किला कौन देने आया है? सोने का बनाया किला रे, सोने का बनाया किला कौन देने आया है? ओ अठे बस गयो राजा रानी रे, कहाँ गई रे ब्राह्मणी म्हारी सारी। अठे कुण बस गयो राजा रानी रे, कहाँ गई रे ब्राह्मणी म्हारी सारी। अतने ब्राह्मणी बोली रे, अतने ब्राह्मणी बोली, आवो पति म्हारे पास। हार गया पछे प्रभु पूर दीनी सारी आस। सब गुणे बसे थारे कृपा करे रघुनाथ। सुदामे की कथा कोई प्रेम से गावेगा। सब गुणे बसे वाके बहुत सुख पावेगा। बढ़िया कलाकार बजरंग लाल प्रजापत दड़ीबा। सुदामे की कथा देखो रे, सुदामे की कथा कोई प्रेम सूं तो गावेगा, सारा दुख दूर होसी, बहुत सुख पावेगा। मोरे श्याम रे घनश्याम, मोरे राम रे घनश्याम। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो, सुदामा जी महाराज की जय हो। सुदामा जी महाराज दाखिल करे के झूंपड़ी लेगा, जमीन और लेगा, रासो यो। के यहाँ से उठा के खूंटी मेल किसने बनाया है? अठे म्हारी झूंपड़ी होती, बा कुण उठा दी? के यहाँ से उठा के खूंटी मेल किसने बनाया है? सोने का बनाया किला, कौन धणी आया है? अरे अठे कुण बस गयो राजा रानी, कहाँ गई म्हारी ब्राह्मणी स्याणी, वो मेल कुण ठोका लियो सोने रो है? के तने ब्राह्मणी बोली, आओ पति म्हारे पास, अरे थारे गया पूठी प्रभु पूर दी है सारी आस। हेलो मारियो पत्नी सुदामे की, कियो आ जाओ महाराज। अरे कियो दूजा रे घर में बड़गी, शर्म कोनी आवे तने? कियो महाराज, वो आपणो ही है घर, खुद को। सुदामा जी महाराज मन में विचार करियो, ये खुद को कठूं आयो, आनू ही कमाऊं कोनी, सोने की चमके, सोनू चमके जियां, दो माला री बिल्डिंग, अर तू लोगां रे घर में बड़गी। कियो महाराज, पर थाने क्या वास्ते मेलिया है? थाऊं अतरो झगड़ो क्या वास्ते करियो? कियो भगवान के जाओ, थाको मित्र है जको सगळी आशा पूर्ति करी। विश्वकर्मा जी महाराज लीला कर गया और विष्णु भगवान बाने ऑर्डर दियो, जको देखो गांव की रौनक देखो और आपणो घर देखो सोने रो। सुदामे रे मन में विचार आवे रे, जणा ही वो आठ आना ही कोनी दिखाया। अठे देखो, सोने ईंटा जड़ीज्योड़ी। कियो वाह जणा ठीक है, भगवान कर दियो जणा तो अब काई है, हर्ज काई है, मेलां में जावणो ही पड़ी। करड़ा करड़ा होया सुदामा जी महाराज, सुदामा जी महाराज की स्त्री पकड़ हाथ रखियो, चालो करी मांय, लोग देखे। सुदामा जी महाराज कियो इयां, जणा चालां के तो कियो चालो, हारी पाट दी, सब नौकर चाकर घरे है, सब ठाट बाट है आपणे। अब सुदामा जी महाराज मेल में जावे और के सुदामे की कथा कोई प्रेम सेती गावेगा, अरे सारा दुख बीरा मिट जावेगा। कथा गाए बजरंग लाल प्रजापत दड़ीबा, जय हो। और सुदामा जी महाराज बठे जावे और मेल में जा और चोखी नावा धोई करे और आछा भोजन करे। कणाई वो नौकर आवे के महाराज काई ले, महाराज काई चीज लावां? कियो रे भाई, मने कीं कोनी चाहिए, मने भगवान का भजन चाहिए। तो काई तो भगवान का भजन करे सुदामा जी महाराज और शंकर भगवान ने याद करे के हे भोलिया भगता, लीला म्हारो मित्र, आज आ लीला रचाई, थांकी कृपा हुई जणा महाराज। झपक झपक हरिओम मत के, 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 झपक झपक हरिओम मत के। हरिओम में इतनी शक्ति भरी है, हरिओम में इतनी शक्ति भरी है, सुदामा की नैया प्रभु पार करी है, सुदामा की नैया प्रभु पार करी है। जब कर के हरिओम मंत्र के, जब कर के हरिओम मंत्र के, जब कर के हरिओम मंत्र के, जब कर के हरिओम मंत्र।